ତାଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ ତାଙ୍କର ଆହୁତ ମନୋନୀତ ଲୋକମାନଙ୍କୁ ତାଡ଼ନା ମଧ୍ୟ ଦେଇ ମଧ୍ୟ ନିଅନ୍ତି ବା ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଅନେକ ତାଡ଼ନା ମଧ୍ୟ ଦେଇ ଯାଉଥିଲେ। ଆଉ ସେ ତିମୋଥୀଙ୍କୁ ପୁଣି ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହୁଅଛନ୍ତି ଆମେମାନେ ମଧ୍ୟ ତାଡ଼ନା ମଧ୍ୟ ଦେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ସିଦ୍ଧ ହେବା। ଆଉ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ବାକ୍ୟ ଦେଇ କ'ଣ କରୁଅଛନ୍ତି? ସଂଶୋଧିତ କରୁଅଛନ୍ତି। ଆଉ ବାକ୍ୟ ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେଉଅଛନ୍ତି, ଅନୁଯୋଗ କରୁଅଛନ୍ତି ଆଉ ଧାର୍ମିକତା କରୁଅଛନ୍ତି, ଆମମାନଙ୍କୁ ଧାର୍ମିକ କରୁଅଛନ୍ତି। ଆଜି 4 ପର୍ବର 1ରୁ 8 ପଦ ଯେ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିଛୁ, ଗୋଟିଏ ଶପଥ ସେ କରିଅଛନ୍ତି। କିଏ? ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଗୋଟେ ଶପଥ କରିଅଛନ୍ତି। ଆଉ କାହା ସମ୍ମୁଖରେ? ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଆଉ ପିତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ। ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁ ଯେ ସେ କିଏ ଅଟନ୍ତି? ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁ ଜୀବିତ ଓ ମୃତ ଉଭୟଙ୍କର ବିଚାର କରିବାକୁ ଯାଉଥିବାର ପ୍ରଭୁ ଅଟନ୍ତି। ସେ ଦେଖନ୍ତୁ, ଆମେ ଅନେକ ସମୟରେ କ'ଣ କହିଥାଉ? ଜଣେ ମରିଗଲେ ସରିଗଲା ବୋଲି କହିଥାଉ, ତାର ଆଉ କିଛି ନାହିଁ, ସେ ମରିଗଲା ଗଲା ବୋଲି। କିନ୍ତୁ ତାହା ନୁହେଁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ମୃତ ବ୍ୟକ୍ତିର ମଧ୍ୟ ବିଚାର ହେବ ଆଉ ଜୀବିତ ବ୍ୟକ୍ତିର ମଧ୍ୟ ବିଚାର ହେବ। ଗୋଟିଏ ଦିନ ବିଚାର ହେବ ସୁନିଶ୍ଚିତ ତାହା। ଆଉ ସେଟା କିଏ କରିବେ? ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କରିବେ। ସେ ଗୋଟିଏ ଶପଥ କଲେ, ସେଇ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯିଏକି ଜୀବିତ ଆଉ ମୃତ ଉଭୟର ବିଚାର କରିବେ, ତାହାଙ୍କର ସାକ୍ଷାତରେ ପୁଣି ସେ ଯେ ନିଶ୍ଚୟ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ କରିବେ। ଆଉ ରାଜ୍ୟର ଶପଥ ଦେଇ, ତାଙ୍କର ରାଜ୍ୟର ଶପଥ ଦେଇ ସେ କ'ଣ କରୁଅଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା ଦେଉଅଛନ୍ତି, ଦୃଢ଼ ଆଜ୍ଞା ଦେଉଅଛନ୍ତି। ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କର। କି ପ୍ରକାର ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କର ବୋଲି କୁହାଯାଉଛି? ସମୟରେ ହେଉ ବା ଅସମୟରେ ହେଉ, ଯେତେବେଳେ ସୁଯୋଗ ମିଳିଯାଉଛି ଆମେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିବା ଉଚିତ। ସମୟରେ ହେଉ ବା ଅସମୟରେ ହେଉ ଆମେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିବା ଉଚିତ। ଆଉ ସେଥିରେ ସେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାରରେ ଆମକୁ ଉଦ୍ଯୋଗୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଜଣେ ଉଦ୍ଯୋଗୀ ବ୍ୟକ୍ତି କେବଳ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିପାରେ। ଆଉ ଜଣେ ଯାହା ବି ହେଇଯାଉ, କ'ଣ ମୁଁ ତ ଉଦ୍ଧାର ପାଇଲି, ମୋର କ'ଣ ଚାଏ ଆସେ କିଏ ଉଦ୍ଧାର ପାଇଲା ନ ପାଇଲା ବୋଲି ଏ ପ୍ରକାର ଚିନ୍ତା କଲେ ସେ କେବେ ମଧ୍ୟ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର ବା ସୁସମାଚାରକୁ ପ୍ରଚାର କରିପାରିବ ନାହିଁ। ଧମକ ମଧ୍ୟ ଦେବ ଆଉ ଉତ୍ସାହ ମଧ୍ୟ ଦିଅ, ପୁଣି ସହିଷ୍ଣୁତା ସହିତ ଶିକ୍ଷା ଦେଇ ଅନୁଯୋଗ କର ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଆମେ ଯଦି କାହାକୁ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଅନୁଯୋଗ କରିବା, ସେ ତାହେଲେ କହିବ ମୋତେ କ'ଣ କରୁଅଛନ୍ତି, ମୋତେ ଆକ୍ଷେପ କରି କୁହାଯାଉଛି ବୋଲି। ବାସ୍ତବରେ ସେ ବାକ୍ୟରୁ ସେ ବାକ୍ୟ ହିଁ ଆମକୁ ତାହା ଶିଖାଉଅଛି ବୋଲି ଆମେ ଏ ପ୍ରକାର ଚିନ୍ତା କରିନଥାଉ। କ'ଣ କହୁ? ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ମୋତେ ଆକ୍ଷେପ କଲେ ବୋଲି। ତାହା ନୁହେଁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ଆମେ ପ୍ରେରିତ ପାଉଲଙ୍କୁ ଦେଖୁଅଛୁ ଯେ ସେ କ'ଣ କହୁଅଛନ୍ତି? ସହିଷ୍ଣୁତାର ସହିତ, ଉଦ୍ଯୋଗର ସହିତ ତମେ ଶିକ୍ଷା ଦିଅ, ସମୟରେ ହେଉ ବା ଅସମୟରେ ହେଉ। ଆଉ ଅନୁଯୋଗ କର, ସେଇ ଶିକ୍ଷାରେ ଅନୁଯୋଗ ରହୁ। ପୁଣି ଧମକ ଓ ଉତ୍ସାହ ମଧ୍ୟ ଦାନ କର। କାହିଁକି ଅନୁଯୋଗ ସହ, ଧମକ ଆଉ ଉତ୍ସାହ ସହିତ ତୁମେ ସମୟ ଅସମୟରେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କର ବୋଲି ସେ କହୁଅଛନ୍ତି। କାରଣ ସମୟ ଆସୁଛି ଯେଉଁ ସମୟରେ କ'ଣ ହେବେ? ଲୋକମାନେ ହିତଜନକ ଶିକ୍ଷାକୁ ଶୁଣିବେ ନାହିଁ, ସହ୍ୟ କରିବେ ନାହିଁ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଠିକ୍ ଶିକ୍ଷା ସେମାନଙ୍କୁ ଅସହ୍ୟ ଲାଗିବ, କଷ୍ଟ ଦେବ। ଏଇଟା ଭଲ ଶିକ୍ଷା ନୁହେଁ ବୋଲି ସେମାନେ ଚିନ୍ତା କରିବେ। ମାତ୍ର ଶ୍ରୁତି ମଧୁର କଥାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ଅଭିଳାଷାନୁସାରେ ଆପଣାମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ବହୁ ସଂଖ୍ୟକ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ସଂଗ୍ରହ କରିବେ। ଶ୍ରୁତି ମଧୁର, ଆମମାନଙ୍କର କର୍ଣ୍ଣକୁ ଯାହା ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଶୁଣିବାକୁ, ସେହି ପ୍ରକାର ଶିକ୍ଷାକୁ ଶୁଣିବା ନିମନ୍ତେ ସେମାନେ କ'ଣ କରିବେ? ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବେ। ସେ ପ୍ରକାର ସମୟ ଆସୁଅଛି,
ସେଥିପାଇଁ ଏବେ ସୁଯୋଗ ଅଛି ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ ଧମକ ଦେଇ ଆଉ କ'ଣ କରିବାର ଉଚିତ, ସେମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ପରାମର୍ଶ ଅନୁଯୋଗ କରିବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆଉ ତଦ୍ୱାରା କ'ଣ ହେବ, ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଆଉ ଶ୍ରୁତି ମଧୁର ବାକ୍ୟ ପ୍ରତି ମନୋଯୋଗୀ ହେବେ ନାହିଁ, ନହେଲେ ସତ୍ୟ ଶିକ୍ଷାକୁ ସେମାନେ କ'ଣ କରିବେ, ଅଗ୍ରାହ୍ୟ କରିବେ। ହିତଜନକ ଶିକ୍ଷାକୁ ସେମାନେ ସହ୍ୟ କରିବେ ନାହିଁ। ମାତ୍ର ଶ୍ରୁତି ଯାହା କର୍ଣ୍ଣକୁ ଭଲ ଲାଗେ ସେହି ସବୁ ଶିକ୍ଷାକୁ ସେମାନେ ଗ୍ରହଣ କରି କ'ଣ କରିବେ, ଅନେକ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ସଂଗ୍ରହ କରିବେ। ମୁଁ କାଲି ଗୋଟେ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଜଣଙ୍କର ବିଷୟ ଦେଖୁଥିଲି ଯେ ଜଣକୁ ଦୁଷ୍ଟାତ୍ମା ଲାଗିଥିଲା। ଆଉ ସେ କହୁଥିଲା, ଯାହାକୁ ଦୁଷ୍ଟାତ୍ମା ଲାଗିଥିଲା ସେ କହୁଥିଲା ଯେ ମୋତେ ଶୟତାନ ଲାଗିଛି, ଲୁସିଫର ଲାଗିଛି, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କଠୁ ବଡ଼, ମୁଁ ଉପରେ ରହିବାର ବ୍ୟକ୍ତି, ଏ ପ୍ରକାର କହୁଥିଲା। ଆଉ ଯିଏ ଭୂତ ତାକୁ ଛଡ଼ଉଥିଲେ, ହୁଏତ ତାକୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ବୋଲି କହିବା କି କ'ଣ କହିବା ମୁଁ ବୁଝିପାରୁନାହିଁ, ଯିଏ ଛଡ଼ଉଥିଲେ ସେ କ'ଣ କହିଲେ, ତୁ ଶୟତାନ ତ ଏଠିକୁ ଆସିଲୁ ଯେ ମୁଁ ଅଛି ବୋଲି ଜାଣିଥିଲୁ କି ନାହିଁ, ମୁଁ ଏଠି ଅଛି ବୋଲି ତୁ ଜାଣିଥିଲୁ କି ନାହିଁ? କିଛି ଅନୁମାନ କରିପାରୁଛନ୍ତି ସେ ବାକ୍ୟରୁ? ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଏଠି ଅଛନ୍ତି ବୋଲି ତୁ ଜାଣିଥିଲୁ କି ନାହିଁ ବୋଲି କହିବା କଥା। ଗୋଟିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ବା ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକକୁ କାହିଁକି ଶୟତାନ ଭୟ କରିବ? ସେ କିଏ? ସେ କେହି ନୁହନ୍ତି, କେବଳ ଜଣେ ମାଧ୍ୟମ ଅଟନ୍ତି। ସେଇ ଜାଗାରେ ମୁଁ ବୁଝିପାରିଲି ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଆଯାଉ ନାହିଁ। ଏ ଜାଗାରେ କେବଳ ଯୀଶୁଙ୍କ ନାଁରେ ଦୁଷ୍ଟାତ୍ମା ଛଡ଼ାଯାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଚାତୁରୀତାର ସହିତ କାର୍ଯ୍ୟ ହେଉଛି, କାମ ହେଉଛି। ସେ ଦୁଷ୍ଟାତ୍ମା ପଳେଇଲା, କାମ ହେଉଛି। ସେହି ପ୍ରକାର ଅନେକ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ବିଷୟ ସବୁ କଥନ ସବୁ କହିବେ, ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ସବୁ ଦେବେ, ସଜେଇ ସଜେଇ ବାକ୍ୟ ସବୁ ଦେବେ। ଆଉ ଲୋକମାନେ କ'ଣ ହେବେ, ତହିଁରେ ମଜିଯିବେ ବା ଭ୍ରାନ୍ତ ହେଇଯିବେ, ସେ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ ହେଇଯିବେ। ସତ୍ୟ ବାକ୍ୟକୁ ସହ୍ୟ କରିପାରିବେ ନାହିଁ, ସେମାନେ ଉଚିତ ବାକ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଜଣେ ଲୋକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକ ଯେତେବେଳେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରନ୍ତି, ସେଇ ସମୟରେ କ'ଣ ହୁଏ, ସତ୍ୟକୁ ପ୍ରକାଶ କରାଯାଏ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ସତ୍ୟତାରେ ଚାଲୁଅଛନ୍ତି ସେମାନେ ସତ୍ୟକୁ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି। ସବୁବେଳେ ସତ୍ୟକୁ ହିଁ ପ୍ରକାଶ କରିବା ଉଚିତ। ଅର୍ଥାତ୍ ଯଦି ଜଣେ ଭୁଲ କରୁଅଛି, ପାପ କରୁଅଛି, ତାକୁ ତୁ ଠିକ୍ କରୁଛୁ ବୋଲି ଏମିତି କଥା କହିବାର ଉଚିତ ନୁହଁ। ତାକୁ ନିହାତି କହିବାର ଉଚିତ, ଏ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ତୁ ଭୁଲ କରୁଛୁ। ଏଇଟା ହେଉଛି ସତ୍ୟ ବାକ୍ୟ, ଏଇଟା ହେଉଛି ସତ୍ୟ ଶିକ୍ଷା। ସେ ଯାହା ବି କରୁ ଆମର କିଛି ଯାହା ସେ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ସେ ଭୁଲକୁ ଅଣଦେଖା କରିବା। ହୁଏତ ଯେତେବେଳେ ଅନୁଚ୍ଛେଦ କରାଯାଏ ଲୋକଙ୍କୁ କଷ୍ଟ ହେଇଥାଏ, ଆମକୁ ବି କଷ୍ଟ ହୁଏ। ଆମର ଆତ୍ମିକ ପିତା ଯେତେବେଳେ ଆମକୁ ଗାଳି କରନ୍ତି ଆମକୁ ବି କଷ୍ଟ ହୁଏ। କିନ୍ତୁ ଆମେ ଏ ମାଧ୍ୟମରେ ଶିଖିପାରୁ, ଆମର ଭୁଲକୁ ଆମେ ଜାଣିପାରୁ ଓ ଛାଡ଼ିପାରୁ। ସତ୍ୟ ବାକ୍ୟ ସବୁବେଳେ କଷ୍ଟ ଲାଗେ, କିନ୍ତୁ ତାହା ଗ୍ରହଣ କରିବା ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଅଟେ। ସତ୍ୟ ବାକ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କଲେ ଆମେ ହିଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇପାରିବା। ଆଉ ଯଦି ଆମେ ତାକୁ ଅଗ୍ରାହ୍ୟ କରିବା ତାହେଲେ କିଛି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ ସେ ସୁସମାଚାର ବା ସେ ବାକ୍ୟ ଶୁଣିବାରେ। ହାଲେଲୁୟା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହୁଅଛନ୍ତି, ସତ୍ୟ ବାକ୍ୟକୁ ବହୁତ ଲୋକ ଅଗ୍ରାହ୍ୟ କରିବେ, ଶୁଣିବେ ନାହିଁ, ସହ୍ୟ କରିବେ ନାହିଁ ବୋଲେ ଖାଏ। ସହ୍ୟ କରିବେ ନାହିଁ ବୋଲେ କ'ଣ? ଅସହ୍ୟ ଲାଗିଯିବ ସେମାନଙ୍କୁ, ବହୁତ ଖରାପ ଲାଗିବ ସେମାନଙ୍କୁ। ଏମିତି ବାକ୍ୟ କାହିଁକି କହୁଛନ୍ତି? ମାତ୍ର ଶ୍ରୁତି ମଧୁର କଥାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ଅଭିଳାଷ ଅନୁସାରେ
आपण मानक निमंते बहु संख्यक शिक्षक को संग्रह करेंगे। अभिलाष अनुसार बोले कौन मु गोटे एवं उदाहरण दूसरी आउ ताहा वास्तविक विषय घटुची ताहा केतोटी शिक्षा अच्छी से शिक्षा रे कहा जाए तुम्हें जहाँ पाप कले मध्य प्रभु गणना करिवे नाई थरे क्षमा देइछंती सरीगला जहाँ पाप कले मध्य प्रभु गणना करिवे नाई ता क्षमा हे सरी बोली तार अर्थ कौन एबे तुम्हें विचार कर चोरी कर जेते कुकर्म कर किछि चाहसे ताहाले एमती शिक्षा जो जगार मिलिबो जो माने भूल करुथिबे से माने से अभिलाष अनुसार से ही जगार वाक्य को से मान को भल लगे आउ से माने कौन करिवे से ही पूरी शिक्षक मान को संग्रह करिवे प्रेज लॉर्ड हालेलुया से ही पूरी शिक्षक मान को संग्रह करिवे आज आम देखो यूट्यूब रे बहुत गुड़ाए प्रभुकर दास माने वाक्य को शुणाऊँच उत्तम वाक्य शुणाऊँच के आउ यही प्रकार अभिलाषपूर्ण वाक्य सब शुणाऊँच अनेक आश्चर्य कार्य गुड़िक होसी किंतु प्रभु को प्राधान्य दिया हो ना बहुत गुड़ाए वाक्य रही किंतु आमे जदि से पछरे जीवा ताहेले कौन कह जाए जगार से श्रुति मधुर कथारे संतुष्ट होई निज निजर अभिलाष अनुसार बहु संख्यक शिक्षक को संग्रह करने व्यक्ति परि आमे हेई जिबा सेथिपाई आमे जागृत हेबा सबु बेले सत्य शिक्षा को आमे ग्रहण करिबा ताहा मान को काटिबो ताहा मान को बाधिबो ताहा मान को कष्ट देबो ताहा मान को लज्जा लगी पारे किंतु ताहा सत्य अटे 3 पद रे लिखा जाए कारण समय आसीबो जेते बेले से माने हितजनक शिक्षा 4 पद रे लिखा जाए पुणी सत्य वाक्य रे कर्ण न देई कल्पित कहानी प्रति मन देबे सत्य वाक्य को आउ केही सुनिबानी मते सेते बेले इच्छा करिवे नाही आ कोन को सुनिबे कल्पित कहानी सब कल्पना करा जाइथिबार कहानी को से माने सुनिबे ए प्रकार समय आसुअछि सेथिपाई एबे सुजोग अछि जे सत्य वाक्य को आमान कहवाक पड़िबो प्रचार करने पड़े किंतु तुम्हें समस्त विषय सचेतन हुआ क्लेश सह्य कर सुसमाचार प्रचार कर कार्य साधन कर तुम सेवार कार्य संपन्न कर कौन कहते जगार समस्त विषय तुम्हें जागृत हुआ सचेतन चेतिकरी था सब विषय जागृत था सचेतन था क्लेश आसिले मध्य क्लेश सह्य कर आउ ठीक वाक्य को सुन सुसमाचार प्रचार कार्य को साधन कर तुम सेवार कार्य संपन्न कर जो जो दायित्व परमेश्वर आम को से ही दायित्व रे आम विश्वस्त रहूँ प्रभु देथिबार दायित्व को आम संपन्न कर विश्वस्त रहिबा उचित कारण एबे हे मोहर प्राण आहुति परि ढला जाउछि मोहर महाप्राणर समय उपस्थित प्रेतपाल कहउछंती एबे मध्य मोहर प्राण आहुति परि ढला जाउछि काहेकि परमेश्वर को उद्देश्य रे परमेश्वर देथिबा दायित्व उद्देश्य रे आउ से कहउछंती महाप्राणर समय उपस्थित अर्थात मृत्युर समय आसी जाउछि मो उत्तम युद्ध रे प्राणपण करियछि निरूपित पथर शेष पर्यंत दौड़ियछि मो विश्वास रक्षा करियछि प्रेरित पाउल कहउछंती मो उत्तम युद्ध रे प्राणपण करियछि आउ निरूपित पथर शेष पर्यंत से दौड़ियछंती से प्रतियोगिता रे थाई सेही कार्य से करियछंती से सफलता पाइछंती आउ से विश्वास रक्षा करियछंती
आमको मध्य यही कथा कहवाकू पड़िबो मो उत्तम युद्धरे प्राणपण करुअछि। मोर प्रिय माने गत दिन मानकरे आमे किसी दिन पूर्वर प्राणपण विषय चिंता करूला। प्राणपण कहले जीवन छड़ा जेंता करी हेले से काम करमी तार अर्थ बोले से एंता युद्ध करी जे से युद्ध रे जीती छन जेंता करे हेले जीतबा के अच्छे बोली आउ परमेश्वर रखिथिबार निरूपित पथर शेष पर्यंत से दौड़ी अछंती। तांकर लक्ष्य स्थल को से पहुंची अछंती आउ से विश्वास को रक्षा करी अछंती। प्रेज द लॉर्ड, हालेलुया। ते विश्वास रे टळमळ हेई नाहांती, विश्वास रे एपट सेपट से हेई नाहांती, से विश्वास को रक्षा करी अछंती। 8 नंबर पदे लिखा जाए अद्यावधि मो निमंते धार्मिकतार मुकुट रखा जाइअछि ताहा सेही महादिन रे न्यायवान विचारकर्ता प्रभु मते देबे। पुणी केवल मते नुहे मात्र जेते लोक ताहाक आगमन को प्रिय ज्ञान करती से समस्त को देबे। से कौन बोली कहउछंती गोटे विश्वासर युद्ध रे से युद्ध कले प्राणपण कले उत्तम युद्ध रे से आगकू गले निरूपित पथर शेष पर्यंत दौड़िले आउ से लक्ष्य स्थल को पहुँचु अछंती आउ से कहू अछंती एबे मोर शेष समय आसी अछि प्रभु देइथिबा दायित्व को मो संपन्न करी अछि आउ कहू अछंती आउ मो निमंते धार्मिकतार मुकुट रखा जाई अछि ताहा सेही महादिन रे न्यायवान विचारकर्ता प्रभु मते देबे। प्रेज द लॉर्ड, हालेलुया। से दौड़िले से प्रभु देइथिबा कार्य को समाप्त कले संपन्न कले विश्वस्त भाव रे सुसमाचार प्रचार कले प्रभुंकर लोक मान को प्रस्तुत कले पुणी से कहूचंती एभे मोर समय उपस्थित। मोर प्रिय माने से केते प्रकार क्लेश सही अछंती वाक्य रे ताहा लेखा जाए आमे दैनिक आहारे ताहा पाठ करी अछु केते प्रकार क्लेश से सही अछंती। केवल गाँ गाँ जाई सुसमाचार प्रचार कले ताहा नुह एक बड़ लिस्ट से जगह रे लेखा जाए। कौन लेखा जाए दैनिक आहारे ताहा लेखा जाइछि 195 थर से प्रहारित तो होइछंती। आमे थरे कोठू माड़ खाई गले आमानकर काठीकर पाठ हो जाय थरे कोठू माड़ खाई गले आमे सेटा भूली पारिबानी किंतु सही 95 थर से प्रहारित तो होइछंती। 3 थर बेत्राघात खाइले थरे प्रस्ताराघात खाइले पत्थर माड़ा गला तांकु 3 थर जहाज भंगा को जगार जहाज भंगार सम्मुखीन हेले समुद्र मध्य स्वजाति पुणी विजाति मानक द्वारा विपद रे पड़ी आउ से कौन कले लास्ट रे एते क्लेश सह्य कला परे मध्य से परमेश्वर निकट रे विश्वास रे अविश्वस्त भाव से विश्वास रे दृढ़ थिले आ परमेश्वर दृष्टि रे विश्वस्त थिले तेणु से बे मृत्युवरण करने को जाऊ अछंती अर्थात मोर समय हे गलानी किंतु मो निमंते स्वर्ग रे कण अछि धार्मिकतार मुकुट रखा जाई अछि बोली से कहउछंती। आ से कहिले केवल मो निमंते नुहे मात्र जो माने मात्र जेते लोक ताहांक आगमन को प्रिय ज्ञान करती से मानंकु से समस्तंकु से देवे। मोर प्रिय माने आमे जगतर अनेक विषय को प्रिय ज्ञान करू भल पाओ अनेक विषयर पछरे आमे धाऊ चाकरी पछरे धाऊ धनर पछरे जाऊँ धाऊ संतान संतति पछरे धाऊ घर गाड़ी बंगला केते विष पशु पक्षी केते विष पछरे आमे जाऊँ धाई थाओ आमे से को प्रेम करू सेथिरे आमर अगर किछि पुरस्कार ना किंतु वाक्य कहे बा प्रेरित पाउल कहू अछंती जो माने प्रभुंकर आगमन को प्रिय ज्ञान करिवे प्रिय मणिबे
अर्थात प्रभुंकर आगमनर अपेक्षारे रहिबे कि प्रकार अपेक्षारे रहिबे जाग्रतर सहित सेमानकु मध्य धार्मिकतार मुकुट दियाजिव। प्रेज द लॉर्ड, हालेलुया। प्रेरित पाउलंकर कार्य आमे देखिला, से बेत्राघात सहिले, से पत्थर माड़ सहिले, एते क्लेश मध्य दे से गले, किंतु प्रभु को अस्वीकार करी नाहांती। तथापि प्रभु देथिबार कार्य से विश्वस्त रहिले, आउ आगो बढ़िले, आउ से शिक्षा दौचंती तिमोथी को आउ आजी आम्बान को जे तुमे मध्य क्लेश सह्य कर, समय हेउ बा असमय हेउ सुसमाचार प्रचार कर, नहिले भयंकर समय आसुअछि, लोक माने कौन करिवे, सत्य वाक्य को सह्य करिवे नाही, श्रुति मधुर वाक्य को शुणी अनेक प्रचारक मान को संग्रह करी भी नष्ट हो जाए। सेथिपाई सेमान को कौन कर, तुमे धमक दे, उत्साह दे, अनुजोग करी शिक्षा दियो, जे प्रकार से मैंने श्रुति मधुर कथारे आउ पढ़िबे नाही। तापरे से कि प्रकार क्लेश भोग करले आउ सचेतन ही तुम्हें जाग्रत रुह, आ क्लेश मध्य तुम्हें सह्य कर बोली कहले, कारण से क्लेश सह्य करी अछंती, आ क्लेश को सह्य करबा निमंते मध्य से उपदेश दियंती। प्रेज द लॉर्ड। जेतेबेले प्रभु का लोक मान को निकट को क्लेश आसे, सेतेबेले क्लेश सहिबा निमंते मध्य पछ घुंचा देबा नाही कि प्रभु को दोषारोप करिबा नाही। प्रेरित पाउलस आमान को शिक्षा दियंती। आउ ए समस्त कार्य करिबा द्वारा से कौन कहूअछंती, मो निमंते धार्मिकतार मुकुट स्वर्ग रे रखा जाइछि, अब विचार दिन रे सेही दिन रे प्रभु मते ताहा देवे बोली से कहूअछंती। केवल से पाइबे नाही, किंतु जो माने प्रभुंकर आगमन को प्रिय ज्ञान करूअछंती, से मानक पाई मध्य से धार्मिकतार मुकुट रखा जाइछि बोली कहूअछंती। प्रेज द लॉर्ड, हालेलुया। मोर प्रिय माने प्रभु आमान को अनुग्रह करंतु, प्रभु आमान को दया करंतु। आमे मध्य प्रेरित पाउलंक परि सत्य वाक्य को कहू, समय हो कि असमय हो, आउ आमे मध्य विश्वस्त तांक दृष्टि रे देखा जाऊ। क्लेश आसिले मध्य धैर्य धरी प्रभुंकर सहित आमे रहू। प्रभु देथिबा दायित्व को आमे सुंदर भाव में संपन्न करू। प्रेरित पाउल जे प्रकार कले, आउ आम पाई आमे कौन करिबा, एही समस्त युद्ध रे से जे प्रकार प्राणपण करी विजय हेले, आमे मध्य सही प्रकार प्राणपण करी विजय जीवन काटू, जो द्वारा धार्मिकतार मुकुट प्रभु आमान को मध्य देवे। आमेन।